कुछ मान मानी ह तोहरे धन। हाँ तोहरी नामे भइल राजा ई तन मन, कर कुछ मान मानी ह तोहरे धन। अब जिंदगी हमार साथ रही तोहार, अब जिंदगी हमार साथ रही तोहार, सातो जन्म ले बलम रहब तू बलम जी। आई लव यू बलम जी, आई लव यू। सपनों में साथ रहब, हम दिलवा के बात सब कहब। रउआ खातिर सुनिए सजन जी, सब दुख दर्द हम सहब, सब दुख दर्द हम सहब। बन के रहब हम छाव, नाही जरे देहब पाँव, बन के रहब हम छाव, नाही जरे देहब पाँव, नाही लगे देहब धुपवा के लू बलम जी। आई लव यू बलम जी, आई लव यू। हंसत खेलत में जिंदगी कट जाए, प्यार प्यार में होई लड़ाई। सब घरवा के काम हम कइके देहब रौर हम पौआ दबाई, देहब रौर हम पौआ दबाई। बाए कही बात रहब तोहरे ही साथ, बाए कही बात रहब तोहरे ही साथ, कबो छोड़ी ना हमरा के तू बलम जी। आई लव यू बलम जी, आई लव यू। अब जिंदगी हमार साथ रही तोहार, अब जिंदगी हमार साथ रही तोहार, सातो जन्म ले बलम रहब तू बलम जी। आई लव यू बलम जी, आई लव यू। अरे राजा, तू कब अला शहर से? अभी तो आ रहल बनी दीदी। अरे छिपकली ए का हो, ठीक बा ना? अब तक तो ठीक ही रहल हा, लेकिन अब तू आ गईला ना, कोई ना कोई खुरपाती जरूरे करबा। ठीक है दीदी तू दोनों आके शुरू हो गईला। अरे हम कहाँ शुरू भईनी, इनकरा से बोल दा हमरा से मुंह अरे ना हम लगावस। तोहरा से कब मुंह लगौनी? मार बैठब तब मार डाला ना। दीदी। अरे इनका के छोड़ा और तू बतावा तोहर पढ़ाई कैसन भइल? पूरा हो गई दीदी। अच्छा बहुत अच्छा। जब तक जॉब ना लगे ना तब तक घर के काम करा, है ना? ठीक बा दीदी। और सुना, हाँ एक सुंदर सा कन्या देख के जल्दी से शादी रचा ला। ला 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 ला। ए काका, कहाँ जाता रहो? का बाबू? का हो भैया, कहिया आइल? ना देखता रह, अभी अली हाँ। त
तब का हाल समाचार बा? ठीक बा ठीक बा। तो भैया कहाँ गए? भैया होने होने अच्छा चला तू खेला। डॉली डॉली एगो बात कही। अरे अच्छा एगो बात बतावा का? कि राजा कैसन लड़का बा? अरे वो बहुते खराब बा, हर दमे सतावेला। इतना नफरत, वो भी जेकरा में प्यार छिपल बा। दीदी ऐसा नफरत से तो भगवाने बचाई हैं। दीदी तू चला हम आवत नहीं। ठीक बा। ए राजा पीछे से सीटी मारा तारा, ये ठीक नहीं खे। तब का आगे से मारी? लागत तहर दिन बाउर बा। माई रे माई, तोड़ दिलस कमर रे। माई रे माई। काहे नानी याद आवे तेरी का? बाकी एगो बात याद रखियो डोली, अभी तो हम जाता नहीं, लेकिन एगो बात याद रखियो, डोली तो हम ही लेके जाए। तो ठीक है, डोली सजा के रखी है। बाबू बा क्यों हो? पंडित जी प्रणाम। आई रउआ खुश रहा। दर्शन भइल हमार सौभाग्य बा। आई आई बैठी। रउआ हमरा दरवाजा पे आईनी, हमार सौभाग्य बा। आई बैठी। तब बताई पंडित जी कैसे कैसे आईनी हा? प्रणाम पंडित जी। आयुष्मान भव। एकदम आनंद रहा बुच्ची। प्रणाम पंडित जी। लड़कियां ये रहने सो। हाँ पंडित जी, यह हमार लड़की है लोग। हाँ हाँ होई शादी महाराज, लड़की फर्स्ट क्लास के बिया। ठीक बा, तो हमने के चलत तने जा। ठीक बा। प्रणाम पंडित जी। प्रणाम प्रणाम। बारून बारून। हाँ बाबूजी। हाय देखा बाबूजी, तू देख लेला तो समझो हम देखिए लेनी। ऊ तो बात ठीक बा, बाकी तारा जिंदगी के सवाल बा। तू बाबूजी हो हमार, जिंदगी देवे वाला से ज्यादा हमरा जिंदगी के बारे में क्या सोच सकता? माँ बाप के पाले के अधिकार होवेला, फसला लेवे के भी अधिकार होवेला, बाकी फसला थोपे के अधिकार ना होला हमार बबुआ। काहे कि केकरो जिंदगी के बारे में अंतिम फैसला उहे लेवेला जेकरा होखे के चाही। बाबूजी, हमरा जिंदगी के फैसला लेवे के अधिकार पूरा बा तोहरा। काहे कि हम जानता नहीं कि हमार बाबूजी हमरा खातिर जौन भी करिहन बहुत अच्छा करिहन। आ हम जितना अपन ख्याल ना रखी ना, उससे कहीं ज्यादा ख्याल हमार बाबूजी हमरा के रखेला। बाबूजी के फुसलावा तड़ा कि बहलावा तड़ा, बोल तोरा पसंद बाड़ी कि ना? पसंद बाड़ी बाबूजी। वाह, ठीक बाड़ी। तब तो तू फोटो दे के कह तड़ा कि ठीक बाड़ी, एकरा आवे के बाद तू हमरो के भुला जीबो। ई हमरा बाबूजी से बढ़िया नहीं की बाबूजी। चुप कर पागला।
माई हम तहरा के छोड़ के कबू न जाए। बेटी पराया धन होली बेटी, एक दिन ओके छोड़ के जाए के पड़ेला। ई धन के ज्यादा दिन तक संजो के ना रखल जा सकेला। इहे दुनिया और समाज की दस्तूर बा बेटी। यही से तहरो ही अपन घर छोड़ के एक दिन जाए के पड़ी। ना माई ना, हम तहरा के छोड़ के कबो न जाए, हम ना जाए। कबू हमू अपन घर छोड़ के आयल रही बेटी। राजा, हाँ वैसे तो तू हमरा के आपन दुश्मन लागेला, बाकी आज ना जानी तू काहे हमरा के आपन लागे लगला। आपन काहे लागे लगला ए राजा? काहे कि तोहार है ना। का भइल? कुछ ना। ए जी सुनी ना, टाइम निकाल के खाना खाए आ जाए। खाना तो इसे सुबह पहुंचा देली हो, बाकी तू कहतड़ू तो हम जरूर चलाई। राजा हाँ, लागत है राजा बा। मार डालो रानी। हम हैं लफन प्रसाद, लफुआ राजा, जेकरा के जिला जवार में लफुआ राजा के नाम से जानल जाला। हमरा से बड़ लफुआ इस जिला में केहू नहीं खे। उ लफुआ राजा में काबा जौन है लफुआ राजा में नहीं खे। उ राजा हाँ और तू लफुआ राजा, यही अंतर बा। तो आज ये अंतर हम मिटा दे। बन के किधर बच के जाई किधर। देख लफुआ, ई तू ठीक ना करे तारे। आय ई तू का कहत रो डोली डार्लिंग? अभी कुछ कहबो ना कहनी, आ मुफ्त में बदनाम कर देबू। अभी कुछ करे दा। देख लफुआ, हम सारा गांव जवार के बता दे। अपन मुंह काला करा के पूरा गांव में हाला मचेबू का? बंद कर। सुन, शांति से मान जो, न तो है तो रुपवा के दशा बिगाड़ दे। अरे ये तो कबड्डी शुरू हो गई। अब मजा आई चूहा बिल्ली के खेल खेले में। कबड्डी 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 कबड्डी। अरे पकड़ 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 करके रुक। कारी कुकुर, ई पिल्लन सब के रख के तू अपने आप के शेर से बता रे। आज डोली कावे में लेट का हो गई, तू अपना बाप के बपोती से बता रे। हाँ कारी कबाब में हड्डी। तू भी खेलबे कबड्डी? कबड्डी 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 तोरा के खिलाई बेटा। ऐसा खिलाई तो हर बाप दादा और ई पिल्लन सबके राजा याद आई। डोली
तू जा यहाँ से, ई कुकुर सबके हम देख ले। जा मारा साला ऐट के, साला तू बैठ के। का हो, आज तो तू पहले से ज्यादा सुंदर लगा था। हेलो। लफुआ के इतना हिम्मत की तोरा इज्जत पे हाथ डालस? उ सही में लफुआ बा, गांव जवर के कलंक बाऊ, ओकरा के पुलिस में काहे ना डाल देली? ओकर कोनो जरूरत नहीं थी, पंचायत ओकर इलाज कर देले बड़े। ओकरा के तो गांव और बिरादरी से बेदखल कर दे गेल बा। का भइल? कुछ ना। ए भैया जैसे का देख तारो ए मर्दे आवा है ने पसंद करवा के खरीदवा दो।
अबे आओ तनी, तू ख्याल रखी। वरुण भैया, वरुण भैया, हैं? अभियो निहारे खातिर अगन में मिलल है का? ए शोभा डार्लिंग, का ह? डंडा चिभबू। डंडा अपना माई और बहन के चिभावा। ऐसन शरीफ लड़की से बात करे में शर्म नहीं आवत? अरे तू तो झूठो के खिसिया गेलू। अरे हम तो चाहत रही कि हमारा घरे के बन जैतू ए शोभा। तू अपने आप के शरीफ बुझत रहो, हमारा के का लुचा लफंगा बुझलू है का? आय हाय हाय हाय, बियाह करला तो बड़ा छटपटाइल बड़ा, मोछ पे ताव रख के। अखियाइबा कहाँ से? काजूरू के कमाई खइबा का? ना ये शोभा डार्लिंग, अरे हम तो सोचत रहे कि जब हमनी के दोनों आदमी के बियाह हो जाए तो दोनों आदमी मिल के कमाईती जा, मिल के खैती जा। जाना तरू, जब हम खेत पे जाती तो तू हो चल जातू, जब हम आती तो तू हो आई तू, और दोनों आदमी मिल के खाना बनैती जा और दोनों आदमी मिल के खैती जा। और रात के बिस्तर पे मुन्ना के आवे के तैयारी करती जा। क्या क्या क्या? मुंह तोड़ दे, ऐसन बात दोबारा बोलला था, बदमाश कहीं के। समझ गई नी है रानी, सब समझ गई नी। ए धरती पे प्यार के कोनो कदर नहीं खे। भूखे पेट भजन ना हुई एगो पाला, ऐसन प्यार 2 दिन में दम तोड़ दी, समझला? मियाँ बीबी मिल के कमाई जाई वो तो ठीक बा, हाँ, लेकिन मियाँ कमाई और बीबी घर में बैठ के खाई वो तो और अति सुंदर हुई। समझला आशिक राजा? अरे सब समझ गई नी है रानी, सब समझ गई नी। कुछ बात बका? का भइल? कुछ भइल ना, अब होई। दीदी, तू ई टाइम में अपन ख्याल रखी हा, मतलब आवे। हेलो, सीट धराओ। हमार नाम है लफन प्रसाद उर्फ लफुआ, जेकरा के जिला जवार में लफुआ राजा के नाम से जानल जाला। डॉली, जेकरा खातिर हम अपना गांव बिरादरी से बेदखल हो गई नी। हम तोहरा के छोड़म ना, हमरा जिंदगी के एक ही मकसद बा, डोली तोहर दुनिया डुबा दे। कहिया तक बचबू रानी, और
कहिया ले बचा पाई तो हर राजा। का ए शोभा डार्लिंग का ह डॉटी पिक्चर देखो। डटी पिक्चर का होला? सिनेमा सिनेमा का होला? मजेदार सिनेमा। मजेदार सिनेमा का होला? हमरा के तोरा बात में खोट नजर आवता। जरूर तोर कौनो में होशियारी बा। अरे होशियार हई तो होशियारी तो देखइबे न करम। वो तो अभी पता लग जाई होशियार बाड़ा कि शियार जब भगवा पोंछ चढ़ा के। अरे हमार तो कुल बतिये तारा उहे लागेला। ए वरुण भैया का काहे बोला का हाय देखा कहता मुंह ना हमरा के पिक्चर दिखावे के। तोहरो मन बता चल जा। डटी पिक्चर। डटी पिक्चर? हाँ ये कौन सिनेमा है? सुहागरात वाला फिल्म, मतलब गंदा पिक्चर। हाउ डंटा उठाओ ओकरा के सोटिया दो। भैया तू बीच में आज मत बोली हा। एकरा के हम कुल सिनेमा के भूत उतार देता नी। केने बा डंटा बा? डंटा गई। डंटा गई। डंटा गई। अरे का डंटा गई। डंटा गई। ये वरुण भैया डंटा गई। अरे का कइला हो? डंटा गई। अरे प्यार शुरू होके से पहले प्यार के दिए इंजे कर देला। अरे बचाओ भैया। अरे बचाओ एकरा से बचाओ। तू का ऐसा उल्टा सीधा हरकत करला? एगो जवान लड़की के डटी पिक्चर देखइबा? अरे हम डटी पिक्चर उ तो सिनेमा के नाम हो जौना में नसरुद्दीन था आ पितिया बालन बिया। हम का जानिए भैया कि बात इतना हालत तक उतर जाई। अरे हम तो एकरा से प्रेम करीला प्रेम। अरे हम तो एकरा से सुहाग रात के दिन भी डटी पिक्चर के बारे में सोच नहीं की सकते है वरुण भैया। जा ससुर ना सोचबो तो बाप कैसे बनबे रे? का रे तू एकरा के घास काहे ना डाल ले? ई का जानवर बा एकरा हम घास डाली? एकरा में एको हरकत आदमी जैसन लौकता। हमरा आदमी से शादी करे के बा, दो टंग वाला जानवर से ना। तो एकरा के जानवर से आदमी बने खातिर का करे के पड़ी? आशिकी छोड़, रोजी रोटी कमाई के पड़ी। आशिकी तो आशिक के जान होला, आ ऊ तो एकरा संग ही जाई। ठीक कहत रे भैया। आ मगर एकरा रोजी रोटी के समस्या अगर हल हो जाई तो एकर लुगाई बनबू नु। कह दो हो तू कहबा तब बन जाई। अरे बिया तारा करे के बाकी हमरा की हम कहब तो तू बन जी। आ मामला तो दोनों तरफ से गरम बा। आ रोजी रोटी के सवाल बता जा तो हम लोग दोनों जना ऐश करो। एकरा क्या से हम अपना संगे काम पे ले जातनी। आज से ना काल से भैया। आज से? अरे आज तनी मौज मस्ती कर लेवे दो। दीदी दीदी ए दीदी दीदी बेटा भइल बा।
बेटी? माई दीदी ना रे का? हाँ माई। रीति दीदी हमरा के छोड़ के काहे चल गइलो रीति? दीदी हम कैसे रह कैसे रहें? ना रीति ना, हमरा के छोड़ के काहे चल गइलो? हाँ भाई। रीति पीला पीला हमार बाबू पीला। आ गईला बेटा? हाँ बाबूजी। जा खाना खा ला। ठीक बा ठीक। अले अले बाबुआ कुराई में डबुआ, अले अले बाबुआ कुराई में डबुआ, अले अले बाबुआ कुराई में करुण बेटा, हमार राय बा कि डौली के कुछ दिन खातिर घरे ले आओ। काहे कि डौली के अइला से ई घर संवर जाई। घर तो उजड़ गइल बा बाबूजी, अब का संवरी। लेकिन तू कहता रह तो ले आइब। शोभा बाबू के उठावा तो। अरे बाबू रे बाबू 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 रोवेला बाबू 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 हमरा के ले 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 ले। ओह चुप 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 चुप। बाबू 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 चुप हो जा चुप हो जा। और ले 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 चुप हो जा बेटा चुप हो जा। चुप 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 चुप। आय चुप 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 चुप। रोए के ना बाबू हमार। हा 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 हा। आ आ आ आ।
हमार राय बा कि डॉली के कुछ दिन खातिर घरे ले आवा। काहे कि डॉली के अइला से ई घर संवर जाई, तोहरा के डॉली से बढ़िया बच्चा के माई ना मिली। ई तोहार और मुन्ना के भविष्य खातिर सबसे सुरक्षित कदम बा। डॉली के अइला से ई घर संवर जाई। माई बेटी, तोहरा के वरुण से शादी करे के पड़ी। ना माई, हमरा पे जुल्म मत कर, हमरा के माफ कर दे माई। हम ये शादी ना कर सकीले। बेटी, औरत त्याग और ममता के नाम है। औरत त्याग और ममता की मूरत होली। ओकरा अपना से ज्यादा अपन लोग के खातिर जिए के पड़ेला। औरत रिश्ता की मूरत होली और ममता के भी मूरत कहाली। बेटी, रीति के मरला के बाद रिश्ता खत्म ना हो गए। वरुण और ओकर बच्चा के रिश्ता की डोर आज भी बंधल बा। रिश्ता मजबूरी ना बंधन होला बेटी। एकरा बहुत मजबूती और जिम्मेवारी से निभावे के पड़ेला बेटी। रीति के मरला से ओकरा खातिर जौन तारा दिल में प्यार रहे वो खत्म हो गईल। माई, रीति मर गई तो ओकर सारा रिश्ता खत्म हो गई। माई, ई दबाव ना सुझाव है बेटी। ई फैसला हमरा और तोहरा बीच ना, तोहरा और रीति के बीच में बा। काहे कि वो अपना सुझाव में कुछ ना बोल सकेली। आज अगर रीति जिंदा रहती तो तोहरा सामने ये सवाल ना खड़ा होत बेटी। माई, तू कुछ ना कहते हो भी सब कुछ कह दे। आपन तक कह दे लो, हमारे एको ना सुन लो। कबू कबू कर्तव्य सब रिश्ता नाता से बड़ा होला बेटी। अब फैसला तोहरा हाथ में बा। एक माई के माफ करी, ये हमार धर्म ना हो। एक पत्नी के भी माफ कर दी, ये हमारा अधिकार ना हो।
लेकिन एक प्रेमिका के हम कबो न माफ कर सकब, कबो न माफ कर सकब। छतिया से कहे चल गईलू तू किस्मतिया से, कहे चल गईलू तू किस्मतिया से। बोला गलती भइल कौन बतिया के, कहे चल गईलू तू किस्मतिया से, कहे चल गईलू तू किस्मतिया से। कबहू न सोचनी तू डोली जइबू दूसरा के दुल्हा बना के, जियते मारी के लाश बनैलू, चली गईलू आग लगा के। कबहू न सोचनी तू डोली जइबू दूसरा के दुल्हा बना के, जियते मारी के लाश बनैलू, चली गईलू अगिया लगा के। बिंदी माथे लगई है रखिया से, कहे चली गईलू तू किस्मतिया से, कहे चली गईलू तू किस्मतिया से। केकरा से हंसी केकरा से बोली, लागेला सब बेकार हो। दिलवा के पिंजरा के रहलू तू सुगिया, कोई के उड़ी गईलू प्यार हो। केकरा से हंसी केकरा से बोली, लागेला सब बेकार हो। दिलवा के पिंजरा के रहलू तू सुगिया, कोई के उड़ी गईलू प्यार हो। रात कोट न फेरी करवटिया से, कहे चली गईलू तू किस्मतिया से, कहे चली गईलू तू किस्मतिया से।
ले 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 बाबू, चुप हो जा, चुप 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 हो जा, चुप हो जा, चुप हो जा। अरे बच्चन, सो जा सो जा सो जा बेटा, सो जा बेटा, सो जा। ले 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 सो जा, चुप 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 चुप, सो जा बेटा, सो जा। ले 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 ले, ओह सो जा, सो जा बेटा। ले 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 बेटा मेरा, सो जा सो जा सो जा। चुप हो जा बेटा, चुप हो जा, चुप हो जा। कहाँ बहन, सो जा सो जा सो जा, तू सो जा बेटा, सो जा बाबू। अरे कहाँ हो? अरे का भइल बा हो? हाँ हमर बेटा, अरे ले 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 ले, हाँ का भइल? अरे का भइल बाबुआ का हमारा? अरे ले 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 ले, अरे का हो गइल हो? हाँ अरे हमर बेटा, हाँ बाबुआ का हमरा का हो गइल बा हो? पानी, आजा आजा बाबू, अरे ले आजा बेटा। अरे हाँ सो जा सो जा। बाय बाय बेटा। बाय कर दे, तू बाय कर दे। अले ले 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 काहे सो जा। चुप हो जा बेटा, चुप हो जा, चुप हो जा, चुप हो जा बेटा, चुप हो जा, चुप चुप चुप। ले ले चुप हो जा बच्चा, चुप हो जा। बाबूजी, बाबूजी का है बाबूनी? देखी ना मुन्ना के चुप होके के नामे नहीं खेले। भूख होख लागल होई? सब तो ठीक है बा, मगर ना जाने काहे 2-4 दिन से खूब रोबत बा। ना जाने काहे आधी आधी रतिया में खुलल अखिया से दीवार ताकेला। नजर गुजर के कोनो ठिकाना बा? तो नजर गुजर बचा के रख लो। अले हमार बेटा, हमार सोना, चुप हो जा बेटा, चुप हो जा बेटा हमार, चुप हो जा। हमार बेटा दूध पी।
बच्चा हाँ हमारा बेटा के डर लगता का बेटा वरुण भैया बाड़ो वरुण भैया कहाँ बड़ा वरुण भैया काहे शोभा डार्लिंग विल यू मैरी मी अरे बेलियू बिरी में ई का होला ए कातू विल यू मैरी मी रटो ताड़ू विल यू मैरी मी होला एगो ऐप बा जौना के नाम बा यू डिक्शनरी उ प्ले स्टोर में जाके डाउनलोड कइल जाला आवा तारा के बतावा तनी देख डाउनलोड हो गई। अभी ऐप में कोनो भी भाषा के लिख के अच्छा से इंग्लिश सीख सकता सीख गई लो देखो अब हम ई डिक्शनरी से इंग्लिश सीख के और रमा के मजा सिखाई। अच्छा तो कैसन लागल है यू डिक्शनरी के कमाल? बहुत अच्छा। अच्छा अले ले चुप हो जा का भइल बेटा के चुप हो जा चुप हो जा चुप हो जाओ चुप हो जा चुप हो जा चुप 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 अरे ले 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 दीदी काहे इतना परेशान लगत बाड़ू? काहे ना एगो बाबा तांत्रिक से दिखा लेते बाड़ू। सुननी है कि ये गांव में भैरवनाथ बाबा आइल बड़े, उनका पास हर भूत प्रेत के पूरा पूरा इलाज बा। डॉली हम आ तू दोनों आदमी जानते हैं कि ई बियाह एगो बियाह से ज्यादा समझौता कर गई बा और ई मुन्नो खातिर भी ठीक नहीं है, जकरा खातिर हमनी के ई कुर्बानी देनी जा। का ई कुर्बानी व्यर्थ हो जाई? डॉली एमे कोनो शक नहीं है कि रीति के जगह दूसर केहू ले सकेला, लेकिन उनका गईला के बाद तू और मुन्ना ही हमारी जिंदगी बाड़ू। आ ए सच के हमरा और तोहरा दोनों आदमी के अपनावे के पड़ी।
लागता कि ई घर खातिर हम जौना कुर्बानी देनी उ सब व्यर्थ हो जाई। हमरा के कौन बात की सजा देत बाड़ा? एह में हमार का गलती बा? हमरा के धोखा दिहला। तू हमार हुआ, ई बउआ हमार हुवन। फिर तोहनी दोनों के हिम्मत कैसे भइल एक दूसरे से शादी करे की? और तोहरा के कैसे हिम्मत भइल हमार सौतीन बने की? हम तो जानत रही कि तू दोनों हमरा जिंदगी के एक स्तंभ बाड़ा, बाकी ई का हमरा जाते तू दोनों रंग बदल देला, मौगी मर्द बन गईला। ई धोखा बा। हम तोहनी दोनों के कब्बो माफ ना करे। रीति, तू हमनी पर इतना बड़ा इल्जाम मत लगावा। तू हमार रहलू, हमरे रहबू। झूठ। मगर तू तो दूसरा के हो गईला। ई जिंदगी बहुत बड़ा बा, आ जीवन जिए खातिर एगो साथी के जरूरत पड़ेला। बाकी उ चाहत भी तोहरा चाहत के आगे फीका बा। बाकी ई सब हम अपना खातिर ना, ई बबुआ खातिर, ई बेटा खातिर कइनी, जौना में हमार कोनो स्वार्थ ना रहे। झूठ। इहे सच बा रीति, इहे सच बा। हाँ दीदी, सब हमने दोनों जौन केनी सब मुन्ना खातिर दीदी। इहे सच बा दीदी, इहे सच बा। और डॉली तू हमार बहन होके सौत बन गईलू। ना दीदी, हमने दोनों जौन केनी सब मुन्ना खातिर। इहे सच बा दीदी। झूठ। ई बच्चा हमार बा और ई पति हमार हवन, और ई अधिकार हम औरी केहू से ना बांट सकीले। उ काहे ना हमार प्रिय बहन होखस। तू बहन ना, सौतीन हऊ। रीति, एमे कोनो दू मत नहीं। तू जिंदगी भर हमरा आत्मा में रहबू। बाकी अब तू एगो आत्मा हो गइलू। तहार जिंदगी अलग आ हमार जिंदगी अलग हो गइल बा। विधाता के मर्जी के आगे केकरो बस ना चलेला। यही से विधाता के मर्जी के सम्मान कर। तू अपन दुनिया में चल जा। तू भी शांति से जिया और हमनी के भी शांति से जिए द। ना तो तोहार भी आत्मा तड़पत रही, आ हमनी के ई त्याग और बलिदान व्यर्थ हो जाई। हम ना जानत रही कि हमरा जैते के साथ तू दोनों इतना और ऐसे रंग बदल देबा। तू दूसरा शादी कर लेबा और हमार बहन सवत बन जाई। तू दोनों हमरा के अपना रास्ता से हटावल चाहेला। कान खोल के सुन ला, ये असंभव बा। हम जानत तानी कि हम ई दुनिया में नहीं थी, बाकी मरे से कोनो रिश्ता खत्म ना होला। और जब तक रिश्ता जिंदा रही
हम अपन अधिकार केहू से ना बांटब, चाहे वो कोई भी हो, हमार बहिन या सवत, कौनो कीमत पे और केहू से ना। बात बका रीति के बाद याद बा तोहरा? दीदी रीति आइल रही। बहन जी एक टक ताका तानी का भइल? हाँ कुछ ना, चलो। ए बनाओ और काम का भइल जोन कले रहनी? हो जाई 2-3 दिन में। हो जाई नू? हाँ हो जाई, कल हो जाई। तू चल जिए कर संगे। ठीक बा चल जाई। पैसा वैसा देवे में बड़ा काम ठीक बा, नहीं ठीक करता। चलिए तो बिहान चल जी ओकरा भिरी। पहले खानी बना के दो। ए भैया हाउ देखी रहो शिकार आ गई। वाह आ गइलू। बोला ए हमार डॉली रानी अब दीदी, कहां जइबू? दीदी। कहां भागो? चला चला तोहरा के जन्नत के सैर कराई। छोड़ हमरा के। कैसे छोड़ दी? अरे लफुआ छोड़ हमरा के, छोड़ हमरा के लफुआ। अरे केहू बचावा। अब का केहू बचाई छोड़ तोहरा हमरा के? के, छोड़ हमरा के, छोड़ हमरा के। रे सर रे रुक। लगा तो तू पिछला पिटाई भूल गए। हाँ हम इतना नशा में भी नहीं थे कि गलत है सही के पहचान न कर सकेले। अगर हमारे डॉली की तरफ आंख उठा के देख ले ना तो हर साले तोहरा के तोरा इन पिलर सब के इतना मारब साला तू कोनो काम के लायक भी ना रहे। चल हट हट हट। ठीक बारू ना? हाँ राजा। मुन्ना कहाँ बा? उन्हें गली में गिरल बा।
आवा डोली, आवा, बैठा। डोली, वहां का भइल रहे? अरे डोली, ए डोली, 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 ए डोली, डोली, उठा डोली, डोली, केकरा से हंसी केकरा से बोली लागेला सब बेकार हो। दिलवा के पिंजरा के रहलू तू सुगिया कोई के उड़ गईलू प्यार हो। केकरा से हंसी केकरा से बोली लागेला सब बेकार हो। दिलवा के पिंजरा के रहलू तू सुगिया कोई के उड़ गईलू प्यार हो। रात कोट न फेरी करवटिया से काहे चली गईलू तू किस्मतिया से काहे चली गईलू तू किस्मतिया से। डोली, ए डोली, हमार मुन्ना कहाँ बा और हम कहाँ बानी? हमार मुन्ना। डोली तू हमरा घर बारो डोली, मुन्ना ऐजे बा डोली। डोली तू वैजा कैसे पहुंचलू? उ लफुआ रास्ता में हमार इज्जत लूटे के कोशिश कैलस। अब तोरा के लफुआ कबो परेशान ना करी। भैया ये जे नहीं खन हम वो लड़का के जानत नहीं, ओकर नाम राजा है। हाँ ये तो केहू लोगते नहीं वो खे। हमेशा नशा से चूर रहेला, ओकरा घरे चली। चल चल। डोली, हम आज भी तोरा से बहुत प्यार करीले। ई चूड़ी आज भी ई बात के गवाह बा कि तोहरा दिल में आज भी हमार प्यार जिंदा बा। तू भगवान खातिर बता द कि हमरा पे जुल्म काहे केलू? आखिर हमार एमे कौन गलती रहे? आज हम जीते जी जिंदा लाश बन गए नी। यही ना कि हम तोरा सच्चा प्यार करनी। आज भी तोरा दिल में हमार प्यार जिंदा बा। डोली, मुन्ना के माई के प्यार केहू ना दे सकेला। यही खातिर ना तुमरा प्यार के कुर्बानी दे देलू
और तू जिया जी से शादी कर ले लू, लेकिन हम अपन प्यार पावे खातिर केकरा से कुर्बानी मांगी, केकरा से ब्याह करी। हमरा जिंदगी में तो बस तू ही रहलू, तोहरे से हमारी जिंदगी शुरू हुई और तोहरे से ही खत्म हो जाई। राजा के रानी खत्म और राजा के रानी की कहानी खत्म। और हमारी जिंदगी में दोसर रानी कबो ना आ सकेले। अब हम तोरा के कबो ना भुला पाई, ना भुला पाई, हम तो के कबो ना भुला पाई। राजा, अगर हमरा के ई पता रहे कि एगो जिंदगी बचावे खातिर हम एगो जिंदगी बर्बाद करतानी तो एक बार जरूर सोचले रहती। हम तो बस इतने समझे ले कि हमार अपन जिंदगी और प्यार की कुर्बानी मुन्ना की जिंदगी बचावे खातिर हम। डोली, तू ही कबू न समझ सकलू कि तोहार जिंदगी में हमार जिंदगी जुड़ल बा। हमरा के माफ करता राजा, हमरा के माफ करता। हमरा से बहुत बड़ी गलती हो गई, बाकी अब बहुत देर हो गई बा। तोहरा के हमर कसम बा कि तू दूसरे शादी करके अपन जिंदगी बसा ले बा। प्यार के तू नाम मत ला, ये अधिकार तू कब के खो देलू। तू ठीक कहा तारा राजा, तू ठीक कहा तारा। हम तहर अपराधी हैं। हम एक साथ दो जिंदगी बर्बाद केनी, एगो आपन एगो तोहार। आपन जिंदगी बर्बाद करे के हमरा कोनो अफसोस नहीं खे, काहे कि ओकरा पे हमर आपन इख्तियार बा। बाकी तोहार जिंदगी बर्बाद करे के हमरा कोनो हक नहीं खे। डोली, मुन्ना के माई के प्यार केहू ना दे सकेला, यही खातिर ना तुम्हारा प्यार के कुर्बानी दे देलू और तू जिया जी से शादी कर लेलू। लेकिन हम अपन प्यार पावे खातिर केकरा से कुर्बानी मांगी, केकरा से ब्याह करी। एगो जिंदगी बसाए खातिर एगो जिंदगी ना उजाड़ल जाला। हमार नाम हो लफन प्रसाद उर्फ लफुआ, जेकरा के जिला जवार में लफुआ राजा के नाम से जानल जाला। जवानी बेड पे बिखरा था सोना चांदी। नींद में थी मैं मेरी जवानी, बेड पे बिखरा था सोना चांदी। पता नहीं कौन चोरी किया, पता नहीं कौन चोरी किया। क्या डिवोर्स किया कि साला सैया किया, ये तो पता हो रात क्या क्या किया। नहीं बताऊंगी। काहे हो
समझ नहीं पाई मैं उसी रात आई, शुरू किया वो दबा क्या कलाई। समझ नहीं पाई मैं उसी रात आई, शुरू किया वो दबा क्या कलाई। कुछ तो हुआ होगा जब वो छुआ है, ये तो बताओ रात क्या क्या हुआ है। क्या बताऊं सोची डरे है जिया, क्या बताऊं सोची डरे है जिया। तोरा जिया के देवर किया कि साला सैया किया, ये तो बताओ रात क्या क्या किया। देवर किया कि साला सैया किया, ये तो बताओ रात क्या क्या किया। क्या क्या किया, क्या क्या किया, क्या क्या किया। दूध पिलाया फिर घूंघटा उठाया, बाहों में भर के वो हमको सुलाया। तो बताओ ना का दूध पिलाया फिर घूंघटा उठाया, बाहों में भर के वो हमको सुलाया। ये तो बताओ शुरू कैसे किया है, कहीं दर्द कहाँ कहाँ दिया है। कैसे बताऊं दर्द क्या क्या किया, कैसे बताऊं दर्द क्या क्या किया। देवर साला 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 देवर किया कि साला सैया किया। ये तो बताओ रात क्या क्या किया। हमारों के बताओ ना। अरे पिया जी रहुए हैं। प्रणाम बाबा। आई पधारी। लागत आऊ आत्मा रात में भी आई रहे। वो आत्मा के एक घर से बहुत विशेष लगाव। लागता कि घर के बांधे के पड़ी। ला हीला ताबीज बाबू के पहिना दिहा और ऊ जौन भभूत देले बानी ऊ सब घर में छीट दिहा। अगर एकरा से ज्यादा कोनो दिक्कत होई तहनी के हमरा स्थान पावे के पड़ी।
जी बाबा। ऐसे भेजा सब कुछ रह के ना कर सकेला, स्थान पर आवे के पड़ी। ठीक बा बाबा। ठीक बा, हम चलतनी, कौनो दिक्कत नहीं है। प्रणाम बाबा। जय माँ काली। जय माँ काली। प्रणाम बाबा। चलिए पधारी। देख, अमावस्या के अंधेरी रात में काली शक्ति चरम पहुंचे और पूर्णिमा के अजोरा में शुभ शक्ति चरम पहुंचे। वो आत्मा के अमावस्या के रात्रि में बान्हल मुश्किल बा मुश्किल। ओकरा के पूर्णिमा के अजोरा में बांधे के पड़ी। जय मां। ले, तंत्र मंत्र से सिद्ध अभिमंत्रित बा। एकरा के चारों कोना पर एक एक फूल डाल दिया और दुआरी पर दूगो फूल टांग दिया, सब ठीक हो जाई, कौनो आत्मा प्रवेश ना करी। जय मां काली। आ गई तू? हाँ भैरवनाथ, हम आ गई। आ गईलू, आ बेहिजा से कहीं ना जा सकेलू। हम यहाँ बच्चे ना तोहरा के खत्म करे आए। अरे तू मतारी हो कि हत्यारिन? हमरा पति और हमरा बच्चा के बीच जो आई उजान से जाए। अरे अब तू केवल आत्मा बाड़ू, आत्मा। यही से तो इतना दर्द बा। यही से तहारा स्थान है जाना कहीं और बा। भैरव, तू भूल रहल बाड़ा कि हम सिर्फ एक आत्मा बानी। हम एक औरत, एक माँ और एक पत्नी भी बानी। अरे तहरा शरीर के साथ सब रिश्ता नाता खत्म हो गई। भैरव, तू होश में बाड़ा ना? रिश्ता तब खत्म ना होला, ना जीते जी ना मरला के बाद। रिश्ता तो आत्मा से बनेला, शरीर से ना। हम तो तोहर इहे भर्म मिटावल चाहतानी। और हम तोरा के यही भर्म के साथ खत्म करे आइल बानी।
अरे हम तोहरा के ना छोड़ब, जहां तक जैबू तहां तक पीछा करब, ना छोड़ब, ना छोड़ब। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्ते नमो नमः। भैरव तोरा तो आ वहीं के रहल हा, अमावस्या के रात में, ना तो पूर्णिमा के अजोरा में, तोरा तो आ वहीं के रहल हा। हम तोहरा के ना छोड़ब। आज तो तू कुछ भी ना कर सकेलू। और आज तोरा के हम जाए ना दे। ओह दिन तू काली रात में भाग गयू। भैरव शायद तू हमरा के बढ़िया से ना पहचान ले हा। अरे तू भी हमरा के ठीक से ना पहचान ले हा। भैरव ये तोहार भूल बा। तू चाहे आज जितना रामबाण चला ला, चाहे जितना लक्ष्मण रेखा तू खींच ला, बाकी तू हमरा से ना बच सकेला। फट डायन चुड़ैल, आज तू ना बचबे। हम कोई चुड़ैल पिचासी डाइन ना हई। हम एक पतिव्रता नारी हई और एक पतिव्रता नारी अपना पति खातिर हम यमराज से भी लड़ सकीला और अपना सम्मान के खातिर काली दुर्गा भी बन सकीला। तो तू का चीज है? अरे तो हम भी काली माँ के उपासक पानी। तू काली या दुर्गा माँ नहीं खींच, तू प्रेत है। प्रेत सच्चा तांत्रिक के धर्म बा कि ई लोग के छुटकारा दिलवाई। आज तो तोर मुक्ति के दिन बा, मुक्ति के। आज कयामत के रात बा। हमार नाम हो लफन प्रसाद उर्फ लफुआ। सारा दुनिया जिला जवार हमरा के लफुआ राजा के नाम से जानेला। बड़ा हम सुननी हा तोरा हई दुइया चरित्र के बारे में। ऐसे तो औरत के त्रिया चरित्र होला, बाकी दुइया चरित्र के मामला का बा। अरे लफुआ, तोरा आपन चरित्र के ठीक बा जे तू दोसर के चरित्र के पाठ पढ़ाबे ताड़े। डोली इ लफुआ के चरित्र पर ई दुनिया उंगली नहीं उठा सकत, कहे कि हमार नाम हो लफन प्रसाद उर्फ लफुआ। सारा दुनिया जवार हमरा के लफुआ के नाम से जानेला, बुझलू? लफुआ, तोरा लक्षण से लागत है कि तोरा सुधरे के कोनो चांस नहीं है। तू चांस देबू तो सब सुधार हो जाई। अरे लफुआ, ढेर हो गई लफुआई। देख
अब की बार बुझाता कि तोर लफुआई के परमानेंट इलाज करही के पड़ी। ए जीजा भाता, चुपचाप तू यहाँ से रफा दफा हो जा, ना तो दूसरा के औरत के चक्कर में तू धोआ जीगो। तोरा मजा लूटे कर है, तू लूट ले ले। हम कुछ बोलनी ना बोलनी, अब हमारा मजा लूटे के बाद लूटे दे। तू जो गंगा नहाए, ना तो मंगनी में धोआ जाइबे। लफुआ, आज ले तोर हम खाली नाम सुन रहे, लेकिन आज तो लक्षण देख के हमरा बुझा गई कि तोरा के लोग लफुआ काहे कहे। बुझाता कि तोर लफुआ 25 आज खत्म करे के पड़ी हमें। इस साली पटावे वाला जीजा के इलाज करही के पड़ी। अरे तोहनी के मरम्मत करस, तब तक हम ही भूतनी के चरित्र के इलाज करतानी। ए लफुआ, हम क्या उसे लागी लेना, और जब लाग जाइए तो जब तक जान रही तब तक भागी लेना। का भइल? तू खेले तो शरीफ, हम खनी तो लफुआ। साली खाए वाला जीजा लफुआ और हम भी लफुआ, बात बरोबर हो गई। ना ना, हाँ हो, हाँ डोली डार्लिंग। ना डोली ना। ए जीजा भतार देख, ई बार हम कोनो लफुआई नहीं की कैले, ई अपना मर्जी से तैयार हो गई बड़ी। ई मान गईली, अब तू भी मान जा। लफुआ, तू बहुत बड़ा कमीना बारे। लफुआ तो हमेशा लफुआ रहे, आज कमीना भी हो गई। हमार तो डिमोशन ना प्रमोशन हो गई। प्रमोशन के मजा तो मिले के चाहिए। रीति, ये दुनिया और वो दुनिया बहुत अलग बा, और यो सच बा कि मरे जिए से कोनो संबंध खत्म ना होला। ई राजा से प्यार करते रहे, और ई हमनी के मुन्ना खातिर, हमनी के परिवार खातिर अपन प्यार और जिंदगी कुर्बान कर दिहली। एक हम हैं जे मरे के बाद भी अपन प्यार के पीछा ना छोड़नी, और एक तू हौ कि जीते जी अपन प्यार के कुर्बान कर दिहली। हम तो विधाता के नजर में भी गुनाहगार बनी, हमरा के भगवान भी माफ ना करी। हम प्यार में इतना अंधा हो गई, हमरा के माफ कर दे बहन। हमरा के माफ कर दे दीदी। माफी तो हमके मांगे की चाहिए, जो त्याग, समर्पण, प्यार मोह से ज्यादा बात। हम अपन मोह के आगे तू दोनों के प्यार के बारे में बिल्कुल भी ना सोचनी। हमरा के माफ कर दे डोली, हमरा के माफ कर दे। ये तो का कहता रू दीदी, तो हमार दीदी हो और दीदी ही रहबो। हमार तो हर दुनिया अलग बा, मगर आत्मा एक बा। डॉली, ये मुन्ना खातिर तू अपन प्यार के कुर्बान कर दिहलू। ई मुन्ना तोहार बा, तू ही एकर माई हई। हम एकरा के तोहरा के सौंप के जाता नहीं। ई मुन्ना तोहार हो और तोहार ही रही डॉली। हम चल
चलत बानी, हमार बुलावा आ गइल बा। ई मुन्ना पे आज से तोहरे अधिकार बा। हम देवकी और तू यशोदा हो। तोहार भूमिका हमरा से बहुते ज्यादा बा। ई मुन्ना पे सबसे ज्यादा तोहार अधिकार बा। मुन्ना तोहार बा डॉली, तोहार बा। जीजा जीजा हम जात बानी और हमरा पूरा विश्वास बा कि तू हमरा मुन्ना के आपन बना के रखबू। जी जीजा जी। राजा तोहार दिल बहुत बड़ा बा। तू अपना प्यार के हमरा परिवार खातिर कुर्बानी दे देला। तोहरा बिना इजाजत के ई पूरा ना हो सकत रहे। तू इंसान के रूप में भगवान बनो। ई दुल्हन और ई दुल्हन के डोली तोहार बना जा। ई डोली पर कभी हमार हक ना रहल। ई आज भी गंगा की तरह पवित्र बाड़ी। कहे कि तोहार प्यार हिमालय की तरह ऊंचा और पवित्र बा। ई दुल्हन और ई डोली तोहार बा। ई दुल्हन और ई डोली तोहार बा और एकरा के तू संभाल के रखियो। रीति हम तोहरे पास आवतानी। Ha ha ha.